गाय धोके चल। अरे पड़े खेत में मत जी है न तो लागी है गावे। हाँ हाँ तने हाक दे बबुआ हमार गैया रे। क्या रे बबुआ कहाँ से? अरे बैठाओ पहले बैठो बैठो काका बैठो बैठो। अरे साला हां धर। अरे चले बैठो। अरे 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 बाप अरे बाप। अच्छा काका का रे अरे कहाँ भी रहो रे कहाँ भी रहो भाई हाफत है तिरछे है खेत में और तरह सब घसेटल। गोल रही साला एगो एही गांव में लड़की देखले बनी जा। अच्छा अपन लइका खाती का? हां का करबे फोटो तो पसंद आ गइल बा? फोटो पसंद आ गइल बा। अब की लोगन में लागत हमें दोनों लड़का पार हो जी है सो। अच्छा तो कहनी हम हां कि दान दहेज कितना लेते रे काका? साले कौन दे जमाना के है रे का ई त्रेता युग के हैं? साले तारा कुछ पता नहीं थे। बाप दादा ले पूछी हो का हेने कान कर कान 2.5 लाख रुपया देले बनी अपन लइकन के बियाह करे खातिर। आ तिलक अब केहू के ना मिली। मने अपना लइकन के बियाह करे खातिर लेक्चर का 2.5 लाख रुपया देले बड़ो। हां तो हाल काम में मत समझो बियाह शादी के। आज तना केहू के लड़की लड़की से भाखल कि तारा घर में फ्री में आके ये रही है सब। ठीक बा ठीक कहता रह ए चलते लागता गांव वाला लइका बारे से तिलक नहीं खस देत ए शहरी टोला में 2-5 लइका कुमार बैठल में ना साले तू बार रहब तू हमरा बियाह शादी होई। चलो उठाओ हमारा के निकल दे हेते हमरा चले गरिया तारा बाड़ हम जा ना उठा चले बाड़ रहा। अरे काले 50 गो आई हम लोग सब बियाह करे खातिर जा। अच्छा तो अरे हो गइल बा प्यार टिकटॉक वाली से। अरे हो गइल बा प्यार टिकटॉक वाली से। अच्छा तो ते खाली गोने के आलो तेरे बाबूजी त मार के हो गई हन सारा तू खाली टिकटॉक के चक्कर में लागल रहत रहो। तो का करी रे? का करी तो खाना ना बनी रे घर में खाना बना बा ठीक का कर रे कम। अच्छा अच्छा देख ले अपन मुंह बाबूजी के जा हम यहाँ नु तब पता चली बेटा। देख ल बना लो टिकटॉक बना लो। का करे सरे? हां बाबूजी अरे घरवा में मुंह तेरे लोग पानी खाए के ले आओ। अरे बाप बाबूजी अरे लोटा थरा खाना खाए के ले आई। खाए के ले आओ चले खाए। और का बाबूजी अभी खाना पानी की व्यवस्था नरम आऊ कहां बा? वो जो टिकटॉक बनाओ था घर में तू साले का तू का कर बुलाओ कर के ए भयो। अरे यार साला बाबूजी मार के हो गइले बड़े। अरे आओ अरे तू चश्मा लगाओ देखो बाहर ना रही गुलो नु तो फेर कहियो हमारा जिंदगी में अगर बियाह हो गई तो हो गई अन्ना तो तोर जवन हाल होई नु बबुआ तो समझ जो का होई। बाबूजी एकर चलते साला हम कुआर बाड़ी एकर बियाह होते नहीं के ई खाली भर दिन टिकटॉक के चक्कर में लगा रहता। साले कौन कमाए धमा जाता था तू? अच्छा अगर हमार बियाह ना कइला नु तो ए जे पटक दे। साले सुन रे कान रे कर केहू से कहिए मत 2.5 लाख रुपया देले बनी लड़की वाला के। अच्छा अब की लोगन में बियाह होई कल अगुआ आवत तरह से तहन के बे अब तो हम सुन रे आ फेर जो भली लो खले बारे बा खेतल लिखा जुत बा। साले मुंह ते सुतुर मुर्ग नियो लेले बड़ा। साले अब एकदम तो शादी ठीक बा। जानते रे सुन रे पंडित बाबा करावत रे तो शादी बे हां सच हो। कालू आई है आ घर दुआर देख के जो है साले होई साफ सुथरा रखई मुया त भई रखले बड़ लोग ये साफ को अच्छा तो सब कुछ आवे। आ जो खाना बनाओ चल निकलते और जो जल्दी साले भूख लगल बा 11 बजता। बाबूजी का रे एक बात कही बोल साले दांत कच्ची कर ना तू तो मारते रहला खाली। बोल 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 और जन पुरान का घर में पढ़ू पुरान का
हाँ बोल बराबर तू ना बोल बोल साले करेक्ट बीच में साले तबर बिया हो कुछ होई बड़ल हम का हो साले पंडित बाबा कालू अगुआ लेके आवत रे पंडित बाबा हाँ आ हे कर हई बुझा त बोरा में से ले आइल बड़ साले एकरा के परेश ओरेश क के ले आऊ तो पैसा देबो तब न मांग लिए देले बनी भैया से हां चाहे तो भैया रे चाहे ओ तो ए भैया अरे पैसा दे काय पैसा रे बाबूजी बाबूजी साले बाबूजी मत करो पहले ठीक से दबावो तो डांटे ला मार दले बोल बोल का कहत रे बाबूजी भैया के बिया हो जाई तो बड़ी मजा आई साला दोनों के करवा ले तनी हमरो हां अरे बाबूजी साले हाला मत करियो संगे संगे हम अपनो करो अरे कलियो हां कली हमर सास से कलियो साले बूढ़ पुरानी से करो तका भाई बूढ़ पुरानी हम लग रहे हैं आपको 16 बरस का जवान मिलेगी क्या हां साले दबाओ साले जो करा के भेज भैया के हां भेज अब आवे वाला हो लोग को बोलता टाइम देख तो अरे पौने बार बस के अटक गई भेज दे भेज तनी भैया अरे पहले उठाओ रे अरे हमारा के उठाओ उठा अरे अरे बाप कैसे कैसे भाई जे रे अरे उठा अरे भैया रे केना गइलिस भैया को बोल तनी बोला भैया बोला भैया हड्डी टूटल शरीर के आवे वाला हो लोग बोले का हाल बा प्रणाम प्रणाम प्रणाम। आई बैठी बैठी रोवे लोग हम ताकत नहीं बैठी सब है कहीं गाड़ी में लेट हो गया हां बैठी बैठी और सब बताई दिक्कत ना भइले कोनो आवे में ना दिक्कत ना भइले त रोवे भेल भइ जाके तो बेटू बोल लइका कि एगो 1200 करे के शादी ब्याह हां हां दो लइका बारे सो हमार अच्छा और शादी करे के बा अच्छा आ करवा दिला हम गोल पर तनी एकदम आराम से होते जा रहा हाँ। हूं घबराई मत लेकिन का कर लगी लइका बा देखले करी रवा का तो हम बचपने में देखल हां रही। बचपन में बोलावत नहीं अभी हाँ, हाँ, बोलाई। करे ले पूछ ले हम का बकी ठीक लोग है। कहेला कि बाबू बड़ाई करे ले हम लइके के रवा सामने बोलात नहीं बोलाई आवत रे हां आओ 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 का हो बाबूजी बैठ बैठी हां प्रणाम प्रणाम, प्रणाम प्रणाम, का बाबूजी यहाँ के पंडित बाबा जो ना बतले रही तोरा के अच्छा हां यहाँ के वही ये के तोर बियाह करवाई हां हां प्रणाम कर चले हां आंटी है लइका हो बबुआ का करलो चाचा हम तो बहन निगाह में फुदेना सुहगप के होतनी हां हां 52 बीघा में हां 52 बीघा खेती और बरियार हई महाराज हम हत तो रुपए टोंच में बहुत बरियार हई हमार छोटका लइका प्रणाम करे चले कुकुर लगा तनी चले सिरवक टाइप के बाद चले ई का करो अच्छा बड़कुई है ई बड़का हई छोटका हो अच्छा देख ले जा सो अब बेटा सो भेजा हां जा सो पानी वानी मंगाई कुछ ना सब ठीक आ, है बाबूजी भैया जोड़ रे पसंद चल लाइक थैंक यू निकल चले कट ले दिया हो जाई सदिया। देरी मत कर सदिया हो जिन हमार हां हो जाई हाँ। हां तो दाल हम निकाल दे चल जा चले बाबा हां जी कुछ हमरो ध्यान दी सही रुपए 12 मिनट पे तो कुछ पाउडर आटा उटा लगाई हो मुझे होगी हमरो बियाह हो ले नु एकदम छोड़ी से करा दे पाका पाका। एकदम बराबर के हम पूजा करनी हमार खाली बियाह करवा दी आप सभी भोजपुरिया भाई लोगन के हमने के सभी कलाकार के तरफ से गोड़ छू गोड़ लागत तनी जा हमने की कॉमेडी वीडियो कैसा लागल वीडियो को लाइक करी कमेंट करी और वीडियो के जितना से जितना होके शेयर करी एकरा के बोलिहन आज हमने के साथ जुड़ल बानी एक नया कलाकार पंडित बाबा और एकरा के यही बोला लइकन के सपोर्ट करे के बा और वीडियो के शेयर करे के बा हां तबे तो हर लोग के बियाह करवई है ना तो साले बाहर बोलो जय महाराज